आई बड़ा ही सुंदर गान बजान बड़ा ही सुंदर अंदाज में जी और बड़ा ही सुंदर आवाज में और आसमान गौना सुनने आदरणीय माननीय जाननीय स्वर्गीय ना कहेगी अमरेंद्र अजूबा के मुखारबिन से नाम अजूबा तारबा आ काम है तार अजूबे बा ऐसे कि एकरा की अजूबे के नु काम हो कि मैं कुर्सी लाले लाल करा देलो तो गाने खाली कलाकारी ना हम लोग का भगाइयो तुम कलाकारी ये बुझे मैं कुर्सी खाली करा देलो एगो अजूबे हो निक बोलो बढ़िया बोलो कितने ध्यान दे यही सब ब्रांड लेके घूमता सावरी ध्यान दिया जाए मालिक एगो कवि के कहना हो कि दोष बयानाज में कि दोष बा समाज में अरे धर्म पर अधर्म के झंडा लहराता धन दौलत के हवस भइल सबका टूटल जाता अब रिश्ता या नाता सास से पतोहिया मंगत बिया पानी सास से पतोहिया मंगत बिया पानी बाबूजी से बेटा न तुमको लजाता दुश्मन बोल कोई भाई अपना भाई के प्रेम सदिए सास से पतोहिया मंगत बिया पानी बाबूजी से बेटा न तनिको लगाता जी दुश्मन बन गइल भाई अपना भाई के प्रेम स्नेह सब हो गइल न पाता काहे कहने हो जवना बेरा मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी वन में जात रहलन ओह बेरा वन में चल गइले लेकिन देखिए उनका छोट भाई भरत के का कइले मैं अयोध्या वासी लोग के लेके चल गइले जंगल में आ जाके अपना भाई राम से कहले कि भाई ये राज के उत्तराधिकारी हम बानी ना ये राज के उत्तराधिकारी तू बाड़ो ऐसे तू चलो राजगद्दी पर बैठो जौन भी भइल कर ओकरा के माफ कर दो गलती को खत्म कर दो लेकिन देखी धन हरे भाई भरत अपना राजपाट के त्याग के अपना भाई राम के राजगद्दी पर बैठावे खातिर चल देले आ देखी जब राम ना ओइले तो उनकर खराऊ लेके अइले माथा पर रख के खराऊ लेके अइले अयोध्या में आ सिंहासन पर 14 बरस रख के पूजा कइले लेकिन उस सिंहासन पर ना बैठल धन हरे भाई भरत एगो ऊ भाई रहले लेकिन एही तरह के भाई लोग एगो भाई के बेटी के बरात आवत तो दूसर का करता का अपना द्वार पर खाता खोने लगता काहे खातिर तो दूल्हा के बारात यही में फंस अंतर बा ये कोई कहने हो आ तू बिना मतलब के कुकुर ले को देला हां
कितना सुंदर बात हम कहनी हो कि सीता जी कहले रहे कि उ संवरकू जन हो तो संवरकू के संगवा जन हो गोरकू बड़े गोरकू के बड़ भाई हो संवरकू गोरकू हमार लहुरा देवर हो। हां अब देखें ये पूर्वक व्यास को देखें ये क्या कहत रहे का संवरकू लइको हूं हां गोरकू लइको हूं। हां अच्छा लइको हम कहनी हो महामूर्ख में आ मूर्ख में अंतर होता है। तो मूर्ख ना ये महामूर्ख मूर्ख का लव बुझाता है। जानता नहीं बड़ा ही सुंदर कहले है गोपाल कि असही अधेश भाई गावत रहले हां तो एगो बुढ़िया काकी बैठ रहली हां वो बेचारी रोवे लगली हां हैं हां जी कहली कि बाबू हम तारा आवाज पर हम नहीं रोवत तारा चिड़ैया देख के हम रोवत नहीं कि असही हमारे को पाड़ा रहे अब बेचारा चुपर के मन। अच्छा ये बताओ कि हम गावत रहनी आ कोई जब बुढ़िया काके रोवत रहली तो तू का करत रहलो कोई जब का करे तू गोई रहलो हैं कोई तू का करे गोई रहलो अरे नहीं सुना गइल नहीं सुनने निक बात लेकिन देख हम हकीकत बात साचो के बात कहिले एक बार अमरेंद्र अजूबा जी हमारा से कहले कि प्यासे को बात बा हमार 3-4 गो लड़का हो गइल बड़े जा और सोचता नहीं कि पर ब्रेक लगाए एकदम हकीकत बात हमारे हम चुटकुला ना हकीकत बात कहत नहीं ई सोचले कि हम एगो ब्रेक लगाए तो हमरा से आके कहले कि ब्यास कोनो उपाय हम कहने कि जाके नसबंदी करा लो खत्म हो जाई कहानी ई गइले डॉक्टर साहब के लगे हां कहले कि हमार नसबंदी डॉक्टर साहब कर दी हां हमारा लड़कन थड़कन जनसंख्या बढ़ावे के बाद ब्रेक लगावे के बाद हां डॉक्टर साहब नसबंदी को देले लेकिन तबो कोनो काम गड़बड़ हो गई। हां इनका मेहरारू के 2-4-6 महीना के बाद माने गड़बड़ काम हो गई। ओहो अब हमारा से दौड़ के आके कहले कि भाई तेमर तो नसबंदी हम करौनी हम हां आ ओकरा बावजूद भी काम का बढ़ा गई हां एमे कोनो कारण हम कहनी कि ये बात जाके डॉक्टर साहब से पूछो हां डीएन सिंह डॉक्टर साहब से हां तो ई जब कोइले डीएन सिंह डॉक्टर साहब को लगे ना हां तो बोले कि ये महाराज नसबंदी हम करौनी हम हां आ तबो काम गड़बड़ा गई हां तो डॉक्टर साहब को ले रे बोकावा तो नसबंदी कोइले बनी हां गांव भर के लोग के नसबंदी देखी नहीं गांव भर के लोग के तब पूर्वक में अब महापूर्वक में अंतर हो तब कहे के बात कौन कलाकार करे के अमरेंद्र अजूबा जी कहल जाला जे बेरा छिपता हां देखो बेरा एकर हो गइल ध्यान अब बिना मतलब के तू विधवा विलाप कइले बड़ो हां बेवफाई हो त पहुंची हो पहुंची ऊ कुली कलाकारी नहीं हां देख छप रहिया मर्द भाव के से अरे जादू जादू
मुख्य बात जाने के बाद कि कलाकारी का हो लोग के कुर्सी छोड़ के जाए के कारण एवं लोग टेंशन में जिए के देखे चाहो। हाँ टेंशन में आ तू जितना देर बोलो हम एक लोग के चेहरा पर हंसी ना रहो बरियारी लोग बैठल रहो चेहरा पर हंसी ना रहो। आ संगीत क्या हो संगीत माने मन के 24 घंटा में जितना टेंशन बात 2 घंटा बैठा के लोग के हंसा दी खेला दी एकरे नाम कलाकारी। टेंशन में रात भर रुपया ले लगा तू रुपया ले लगा हम आ रात भर यहाँ लोग काहे खातिर बैठे हैं। हां हां आर विधवा विलास सुने खातिर लोग के हंसाओ खेलाओ तब तो निकलेगी इतने बात जो करो हंसा दे रहे भाई। नाच में लवंडा लोग नाचेला आ जो करवा काहे खातिर रखल जाला। हां मैं नाचल के स्टाइल के लिए भी नाचे में नहीं जो करवा के हटा न धरते कि ना ई अभद्र बात बोलता जो करवा के रखल जाला ओहे खातिर कि लोग के टेंशन जब बढ़ी तय करे तनी समझो करवा हंसे तो कलाकार के मतलब के सब कुछ ही रखे के चाहिए हास्य रस वीर रस। हां और हमरा के कलुरा रस डॉक्टर साहब कहले के हमरा के इतना ना तू मौगा मंच के मतलब का हो कि जहां जो संतान तो संतान करे तो परत कोई मौगाए का रोल बा तो मौगाए ना जी। हां जब मंच पर बानी मौगाए का रोल आइला तो मौगाए का शादी के लगा अब मान ली कि कोनो मर्द के सीमा पर बंदूक धरा दी आ पहले कि मार दे जवान पाकिस्तानी की मार दो तो बंदूक उठाई। हाँ और सोची ना मार दी। हाँ आ कोनो मौगा के यदि बंदूक हाथ में धरा रह जाए आ कहले तनी मार दो। हाँ तो क्या करी हाथ में बंदूकिया ली लेकिन ओकरा दिल में डर बैठल बा का कही आय ओ नो हटे करके महिले डोंट टच मी मारिए तू मारते अपने के ज्यादा पर काम करे के चाहिए। अब सीमा पर भी रह जाने मौका के धीरे थोड़े मरी है सब उ तो जाए के हारो लगता हम हो गया उ तो पलट जाइए सब काहे करे ये बात सुनो सुनो ई हो माया हो माया कोई तो आया
सुगना नवले रबा सुगना नवले आई करे कहने के अरे होके अरे सुगना बनवले पर जादू जान